कोई शिक्षण दिनार विय अंग बणा दन। केरी तरी मनेम घर करा दो रे मर। सारी जीव दोलार उर जो रे। वा वा। काई तरी करम आजे कर दो रे मर सारी जीव दोलार उर जो रे। हा, काई तरी करम याचे कर दो रे। वा वा। मरताणी जीव तो लार उर जो रे। ए गरीबेर छोरी विय वाया करा द। कोई शिक्षण दिलार विय अंग बणा द। केरी तरी मनेम घर कर दो रे। मरताणी जीव तो लार उर जो रे। काई तरी करम याचे कर दो रे। मरताणी किरती लार मेल दो। हा, रामराव जाधव, माजी सरपंच, रिठेकर, येनेर सामुती 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। कत्त वाजत तार थाळी नगारा। ई भजन बोलणो पडताणी छ। येर मन एक कडवो बोललो, बोललो। काई तरी करम याचे कर दो रे, मरताणी जीव तो लार उरजो। हा। मनक्या धनेती श्रीमंत विय। हा, हा। काई मोठ वात छेनी। हा, महाराज। धनेती श्रीमंत रेणु आणि मनेती श्रीमंत रेणु। रेणु, रेणु। ये दी वात महत्वेरी छ। धनेती आणि मनेती दोई वातेती श्रीमंत रेणु ई भाग्येर वात। हा। गरीबेर छोरी विय। वाया करा। कोई शिक्षणेती लार विय। ओन आंग बडा। केरी तरी मनेम घर करजो। हा। हा, केरी तरी मनेर माई घर करणो। हा, कठीण। कर्मण्येवाधिकार असते मा फले कदाचन। हा, ये चालू विषय प्रिया शंकर पाटीलेरो समदी रामदास चव्हाण राजवाडीकर येनेर सामुती 101 रुपयार सप्रेम भेट छ। धन्यवाद, धन्यवाद। हा, काहीतरी करम याचे कर जो र, मरताणी जीव तो लार उर जो रे। वा, वा। काहीतरी करम याचे कर जो रे, मरताणी जीव तो लार उर जो रे। हा, याचे कामेम तारो वेजाय र नाम। वा। बुरे कामेम वेजाय बदनाम। बोल, बोल। आचे काम कर जीवनेन तर जोड। मरताणी जीव तो लार उर जो रे। काहीतरी करम याचे कर जो रे, मरताणी जीव तो लार उर जो रे। पण काहीतरी करम आचे कर, हजार कर्म छ, हजार वात छ, आत तरन जाय सर्व। संतोष जाधव रेवा डोडरना। हा। हा। येनेर सामुती एक नंबर तांडो। एक नंबर तांडो, हा। येनेर सामुती 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायादी माय ओनेर कर्तव्य यश दिए। हा, हा। हा। Okay, okay. हा। काहीतरी करम आचे करजो रे, मरताणी जीव तो लार लार उरजो। पछ करताणी केर छ की मृत्यु अटळ छ, मृत्यु टळेवाळ बी छेनी। हा। लाख कमावो हीरे मोती मगर कफन को जेब नहीं होती। जेब नहीं होती। करोड़ेती रुपया कमा लिदे तरी सोबत 1 रुपया आयेनी, ई मात्र नक्की छ। हा महाराज। ओर सारू मनुष्य जन्म दुर्लभ, मिले ना दूज बार। दिवणा आत काहीच छेनी, रिटर्न आतेसी हा। काहीच छेनी। करम करो भरी जवानीमा, बुढापो कुण देखो? कुण कुण देखो छ? कोई देखे कोनी बुढापो। ओर सारू जवानीन आतेसी समर्पित किदे लोक जना ओनेर मंदिर बंधाय छ। वाह। समर्पित करेर बाद एक प्रकारे पूर्ण जीवन समर्पण करमेले लोक समाजेन और नंतर समाज ओनेर चौकेम पुतळा लगाय छ। वा रे बाबा। विनाकारण कोई केरी आत वाहवा छेनी, कोई केरी आत जय जयकार करेवाळ छेनी, तू काहीतरी कर और नंतर लोक तार झेंडा लेताणी हा, फरज महाराज। चालिय, तार नामे सारू मरेन बी तयार वे जाय, तार नामे सारू आतेसी लढेन बी तयार वे जाय, फक्त तू असो काहीतरी नाम आतेसी करेर प्रयत्न कर। हा। राम पांडुरंग रंगा शिवनी, येनेर सामुती 51 रुपया बहुमान छ। हा। धन्यवाद, धन्यवाद। जोरेर म्हणजे मग नाचे गिचे राय नी। नाचेवाळे सांभळी। मस्त सांभळ। हा। तो हो, हो। कत वाजता र थाळी रे नंगारा कत। बाबा। कत वाजता र थाळी रे नंगारा कत। हा, कत वाजता र थाळी रे नंगारा कत। वा, वा। कत वाजता र थाळी रे नंगारा कत। ए कत वाजा रे नंगारा, कत वाजा रे नंगारा, तारी झांझरिया, झांझरिया, कत वाजता र थाळी रे नंगारा कत। वा, वा। कत वाजता र थाळी रे नंगारा कत। हे आया केते सेवार सगुणी। वा, वा, बोला। सात लाया केते रे लदणी, प्रभु केते रे लदणी। बोल, बोल, बोला। अबे ताणी कोनी तू आयो रे बणजारा। वा, वा। कत वाजता र थाळी रे नंगारा कत। हा, जुरी राजारी जना याडगी ती नाव। वा। ओरी नावेन भाया पार लंगाव। बोला। जुरी राजारी जना याडगी ती नाव। वा। ओरी नावेन भाया पार लंगाव। ए भिया। आजो नगरी नारी भराए वाळा कत, कत वाजता र थाळी रे नंगारा कत। हे कत वाजो रे नंगारा, कत वाजो रे नंगारा, तारी झांझरिया, झांझरिया, कत वाजता र थाळी रे नंगारा कत। वा, वा, वा। कत वाजता र थाळी रे नंगारा कत। हो, हा, हा। या, बोला। हा, तोन बलावा हे आई वाळा। वा। तोन बलावा हे आई वाळा। आजो रे मारो भीमारो बाळा। ए बोल, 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 चाला। हा, कलियुगेम खोटी आई वेळा। मत को प्रभु तारे गोरूती टाळा। वा, वा। धाटो आळे आई वाळा, धाटो आळे पोसे वाळा, मारो भीमारो बाळा, आई वाळा, कत वाजता र थाळी रे नंगारा कत, कत वाजता र थाळी रे नंगारा कत। हो। हा, ये चालू विषय प्रिया प्रकाश तुकाराम राठोड, income tax officer, Hyderabad, येनेर सामुती 100 रुपया। शेषराव तुकाराम राठोड, इंजिनियर साहेब, येनेर सामुती 101 रुपया बहुमानचं धन्यवाद, धन्यवाद। सीताबाई गोविंद राठोड, येनेर सामुती 51 रुपया बहुमानचं धन्यवाद, धन्यवाद। आम विचार रुटला। भिया, ये नाम केर दे, कोणा केर केर छे। जयराम उमला राठोड, सेवादास नगर, येनेर सामुती 51 रुपया। एक रेगे, अब केर रेगे, एक किलो बादे। 101 वेनी वर रे बस। हा, गणेश वेंकटराम, ये हमार बापुरो मोटो समधी राहणार कटेगाव, येनेर सामुती 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया ओनेर कर्तव्येन यश दिय, कमाई बरकत दिय। हा। हा। तो सेवालाल भोजू ब्रह्मेश्वर, एनेर सामुती 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदिम आवनर कर्तव्य, यश दिये कमेर वैभव कती। हा। हा, धरमसिंग राठोड, पालाईगुडा, ये हमार साहेबेर सामुती पुन्हा 201 रुपयार बहुमान आयो छ। धन्यवाद, धन्यवाद। तो सेवा भाया आदिम आवनर कर्तव्य, यश दिय, कमेर में बरकत दिय। करतानी जीवन एक प्रकारेरो मळो छ, पण यात कतीतरी याडी बापेर उपकार छ करतानी यात जन्मेन आये छा। आज एक प्रकारे आपण काई छा येती मतलब छेनी, पण जन्म कोईतरी दिनो छ, ई महत्वेरो विषय छ। याडी बाप आतेशिक जन्म दिने छ, ई सेती मोट भाग्येर वात छ। अन आपणे कनेती ओनेर सेवा वेणु ई वोती सुद्धा मोट भाग्येर वात छ। वा, वा। याडी बापेर सेवार माई वो वात छ जे जगे माई कतीच छेनी। भगवान भी प्रसन्न वेगो तो याडी बाप पुन्हा आतेशिक देऊ शकेनी, पण याडी बापेर जर सेवा कीदो तो भगवान ओनेर पगेती मळ सकच। आतेर आपणे कन उदाहरण देन छ। याडी बाप चलगे वोन नंतर याडी बाप कोई दिने कोनी, पण याडी बापेर सेवा जिवंतपणी जे किदे ओनेन भगवान ओर पगेती मळगो, ई मात्र आता। हा, हा। नक्कीच। एक भजन र, याडी बापेरी सेवा करो, ओर माई मजा। हा। ओर माई मजा। मजा। मत करो पंगत पूजा, ई साधन सोपा, देव छोडी आयो वैकुंठ राज। राज। भगवंत वैकुंठ छोडतानी याडी बापेर सेवार माई जे मग्न छ पुंडलिक ओर सारू आतेशिक धाटो आवच। आणि वो याडी बापेर सेवार वो एक नजारो देखे सारू आवच की अतरी घनघोर सेवा करेवाळो छ कुण, तो पुंडलिक। महाबळी विठू आणिला भूतळी। पुंडलिकेन सुद्धा एक प्रकारे भगवंत देखेन आवच, याडी बापेर सेवाम ताकद छ। करतानी याडी, याडी बापेर पगे माई स्वर्गेरो सुख। वा। याडी बापेर पगे माई स्वर्गेरो सुख। याडी बापेर पगे माई स्वर्गेरो सुख। याडी बापेर पगे माई स्वर्गेरो सुख। ओनू रे पगेरी देवा, वा। ओनू रे पगेरी देवा, लोक मांग भीख। याडी बापेर पगे माई स्वर्गेरो सुख। याडी बापेर पगे माई स्वर्गेरो सुख। हा। वा। बोल, बोल, बोल। याडी बापेर पगे माई स्वर्गेरो सुख। याडी बापेर पगे माई स्वर्गेरो सुख। हा, जलम दिनी याडी दुनिया बताई। वा, वा। आंगळी पकड बाप चालो कोनी काई। या, बोला। जलम दिनी याडी रे दुनिया बताई। वा। आंगळी पकडन बाप चालो कोनी काई। ए। हा, तोन मन सुख दिने वो, तोन मन सुख दिने वो, सोता भोगे दुख। याडी बापेर पगे वा, वा। माई स्वर्गेरो सुख। याडी बापेर पगे माई स्वर्गेरो सुख। हा, घणो मोटो उपकार याडी बापेरो। वा, वा, चाला। घणो मोटो उपकार याडी बापेरो। वा। हा, ओनू रे माई सुख देव रूपेरो। हा, बोला। हा, ओनू माई देव वसच, ओनू माई देव बेटो नजरेती देख। याडी बापेर पगे माई स्वर्गेरो सुख। याडी बापेर पगे माई स्वर्गेरो सुख। याडी बापेर पगे माई स्वर्गेरो सुख। हा जनमेन लाई याडी दुनिया वताई। आंगळी पकड बाप चालो कोनी काई। तोन मन सुख दिने वो सोता भोगे दुःख। वा वा। याडी बापेर पगे माई स्वर्गेरो सुख। स्वर्ग केन काचा, स्वर्गेन कुण देखो? कोई कोनी देखो, पण आता याडी बापेर पगेम स्वर्गेर सुख, सुख छ। स्वर्गेर सुख छ। सुख छ आतेशिक याडी बापेर पगेम। पगेरे माई। दुनियार माई एक प्रकारेर सेती मोटे दैवत भी तो याडी बाप। ये तो सच है कि भगवान है, मगर फिर भी अनजान है। वाह। धरती पे रूप माँ बाप का उस विधाता की पहचान है। हाँ, हाँ, हमार आदरणीय प्रशांत राठोड साहेब, कक्ष अधिकारी मंत्रालय, रेवाळ पलाईगुडा, इनेर समुती ये भजने सारू 501 रुपया बहुमान छ। आणि एक कविता मा जना बोल नाखो, पण ओने आग्रहच करता पुन्हा बोलूच मु। सुभाष रंगराव चव्हाण राजवाडी, हमार स्वर्गीय बापूरो समधी, इनेर समुती 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। करताणी केर छ की जीवनेर माई आताणी येर एक मोबदलाच कर्ज छ ई। लेणो देणो, लेणो देणो म्हणजे बालपणेम तमेन हमेन चालतू कोनी आयो। याडी बाप आंगळी पकडन चालेर शिकाय, म्हणजे आपणेन पग मांडतू कोनी आरो तो जना याडी बाप आपणेन पग मांडेन लगाडे की चाल। हा। येरो मोबदलो ई छ की बाबा तोन जना चालतू कोनी आरो, बालपणेम हम चलारे छा, बुढापेम हमेन कोनी चालतू आवत, तू ई चलालेस थोडसे, तू ई आधार देनाकेस। ई मोबदलो छ। जेन रिटर्न करतू आवगो, ओर अतरा श्रीमंत औलाद जगेम दुसरो कुणसी छेनी। जेन रिटर्न न करतू आय, ओर सरीको गरीब व्यक्ती जगेम दुसरो कोई छेनी। करताणी थोडसे विको दे भाऊ, थोडसे विको दे। याडी सेती मोटो रूप छ जगे मेरो। करताणी। हाँ, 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 आई माझी मायेचा सागर।